एक 29 वर्षीय जो युवक हे, वो अपन 34 वर्षीय शादीशुदा गर्लफ्रेंड के हत्या कर दिस। फॉरेंसिक टीम पहुंची, पुलिस की टीम पहुंची, डॉग स्क्वाड पहुंचा वहां पे। शव को देखा गया तो लगा कि शव लगभग 8-9 दिन पुरानी लाश होगी। अपन 34 वर्षीय जो गर्लफ्रेंड हे, शादीशुदा गर्लफ्रेंड, ओला जो हे बहुत जोर से मारथे अउ पत्थर में जो हे, ओकर बाद पेपर वेपर, कागज वागज, पत्ता वत्ता जंगल में जो रहिथे, जंगल झाड़ी, ओला ऊपर ऊपर में फेंक के वहाँ से फरार हो जाथे, ताकि कोई ला पता मत चले। अच्छे से पूछताछ करने के पश्चात उसने एक्सेप्ट किया कि उसने महिला की हत्या की है। अब पुलिस जब पता करे के कोशिश करथे कि का पूरा मामला हे, तब पता चलथे कि नेमीचंद साहू जो हे, ओकर बॉयफ्रेंड रहिस हे कमला राजपूत के। नशा पानी में रहे हूँ, वो कुछ दूसरा सन और रहे करके मैं गुस्सा में सब करे हूँ। शक करत रहे कथे? हाँ। जब गांव वाला मन ला जंगल से गंध आथे, त गांव वाला मन एकर सूचना पुलिस ला देथे। मारने के लिए उसने पहले तो महिला का गला दबाया था, फिर फाइनली उसने पत्थर से महिला का सिर कुचलकर उसको मारा था। वो KL नाम के जो टैटू रहिथे, वही टैटू से कमला राजपूत के जो है पहचान हो पाथे। कामे मारेस? पत्थर में। पुलिस का बोलत हे, नेमीचंद साहू का बोलत हे, आरोपी जो है, वो सब तुमला सुनना चाहिए। जोहार, मोर नाम योगेश यादव है और मैं बालोद के खबर बताए बर तुमला आए हंव। बालोद से क्राइम के खबर निकल के सामने आइस, पुलिस ओ मामला में खुलासा करिस। का कुछ पूरा मामला है, ओकर पहली मैं तुमला बता दंव कि ये पूरा मामला शक के हरे। खाली शक के कारण से एक 29 वर्षीय जो युवक हे, वो अपन 34 वर्षीय शादीशुदा गर्लफ्रेंड के हत्या कर दिस। पूरा मामला डोंडी लोहारा बालोद जिला के मामला है, डोंडी लोहारा थाना क्षेत्र के बालोद जिला के। नेमीचंद साहू, ये जो एक युवक है 29 साल के, वो ह कमला राजपूत से प्रेम करत रहिस हे। कमला राजपूत शादीशुदा महिला है। वो ह 10 साल पहली जो है शादी करे रहिस हे दुर्ग जिला के कोई गांव में, और वहाँ शादी करके गे रहिस हे। आपसी जो है बातचीत जमिस नहीं होही, तो ओकर कारण से जो है वो ह अपन गांव जाके रहे ल धर लिस। और जब गांव जाके रहे ल धर ले रहिस हे, त नेमीचंद साहू और कमला राजपूत जो है एक संग काम में जात रहिस दोनों झन। और जब एक संग काम में जात रहिस हे, त दोनों ला एक दूसर से प्रेम हो गे, नेमीचंद साहू और कमला राजपूत ला। प्रेम लगातार ओकर मन के चलत रहिस हे, बातचीत होवत रहिस हे, बहुत लंबा टाइम तक प्रेम चलिस। ऐसी होइस का कि 16 तारीख के जो है, 16 जनवरी के दोनों झन घूमे ल गिस जंगल में। जंगल के नाम ग्राम पुरामी डैम के पास जो जंगल है, वहाँ जो है ओमन घूमे ल गिस। और वहाँ घूमे ल जब गिस हे, तो वहीं नेमीचंद साहू ह शराब पीस हे। और शराब पीस हे, तो ओकर बाद वो ह पूछे ल धर लिस कमला राजपूत से कि ते बता, ते फोन में रोज काकर से बात करथस? कमला राजपूत कोई जानकारी नहीं दिस, कुछ नहीं बताइस। ओकर बाद नेमीचंद साहू ह अपन 34 वर्षीय जो गर्लफ्रेंड है, शादीशुदा गर्लफ्रेंड, ओला जो है बहुत जोर से मारथे। और जब मारथे तो वो कमला राजपूत ह बेहोश हो जाथे। नेमीचंद साहू तो नशा में रहिस वो ह, और ओकर कारण से ओला होश नहीं रहिस हे। ओला कई 50 मीटर तक घसीटथे लगभग, और घसीट के जहाँ पे पत्थर रहिथे, वहाँ पे पत्थर से ओकर सर ला कुचल देथे। और पत्थर में जो है ओकर बाद पेपर वेपर, कागज वागज, पत्ता वत्ता जंगल में जो रहिथे, जंगल झाड़ी, ओला ऊपर ऊपर में फेंक के वहाँ से फरार हो जाथे, ताकि कोई ला पता मत चला। और ओकर बाद 2 दिन बाद गांव वाला मन ला जंगल से गंध आथे, वो जगह से। जब गांव वाला मन ला जंगल से गंध आथे, त गांव वाला मन एकर सूचना पुलिस ला देथे। पुलिस ला सूचना दे के बाद में पुलिस ह वहाँ पहुँचथे, शव के पहचान करे के कोशिश करथे, लेकिन शव के कोई पहचान नहीं हुआ। कोनो प्रकार से पता नहीं चला कि शव काकर है। त जो कमला राजपूत है, ओकर हाथ में जो है टैटू रहिथे KL नाम से। वो KL नाम के जो टैटू रहिथे, वही टैटू से कमला राजपूत के जो है पहचान हो पाथे। काबर कि 2 दिन में ओकर चेहरा भी गल जाय रहिथे, तो पहचानना बहुत मुश्किल होथे। तो टैटू में जो नाम लिखा रहिथे, तेकर से ओकर पहचान होथे। और कमला राजपूत के जो पहचान होइस, ओकर बाद जो है ओकर भाई बताथे कि कमला राजपूत है। अब पुलिस ला जब पता चलथे कि कमला राजपूत हरे कहिके, तब पुलिस ह पता करे के कोशिश करथे कि पूरा मामला का है। अब पुलिस ह जब पता करे के कोशिश करथे कि का पूरा मामला है, तब पता चलथे कि नेमीचंद साहू जो हे, ओकर बॉयफ्रेंड रहिस हे कमला राजपूत के, अउ ओमन घूमे ल गे रहिस हे, अउ जहाँ घूमे ल गिस हे, वहीं जो हे नेमीचंद साहू ह हत्या करिस। पुलिस ला जैसे पता चलथे कि नेमीचंद साहू के ओकर से संपर्क करिस हे, बॉयफ्रेंड रहिस हे, फलाना ढेकाना दुनिया भर के, तब पुलिस ह नेमीचंद साहू ला तुरंत तलाश करे में लग जाथे, नेमीचंद साहू के। तो नेमीचंद साहू के जब तलाश में जुटथे पुलिस वाला मन ह, त नेमीचंद साहू ला जैसे ही पकड़थे, पुलिस की कस्टडी में जैसे ही नेमीचंद साहू आथे, त पुलिस जब पूछताछ शुरू करथे, त नेमीचंद साहू ह सारा करनी जो हे, सारा जो करतूत हे, ओला पुलिस के सामने जस के तस उगल देथे कि कैसे ओला लेगिस, कैसे प्लान करिस अउ कैसे वो ह कमला राजपूत के, 34 वर्षीय महिला के, शादीशुदा जो महिला रहिस हे, जे नेमीचंद साहू के गर्लफ्रेंड रहिस हे, ओकर ओहा कैसे हत्या करिस। पुलिस ह पूरा ये मामला में जो है खुलासा करे हे। पुलिस का बोलत हे, नेमीचंद साहू का बोलत हे, आरोपी जो है, वो सब तुमन ला सुनना चाहिए। अउ तुमन सुनव का पुलिस वाला मन मतलब ये मामला में जानकारी दिस हे, वो बात तुमन सुनव। अउ जब पत्रकार अउ पुलिस वाला मन पूछिस नेमीचंद साहू से, त नेमीचंद साहू ये मामला में का बोले, ओला भी तुमन सुन लव। फॉरेंसिक टीम पहुंची, पुलिस की टीम पहुंची, डॉग स्क्वाड पहुंचा वहां पे। शव को देखा गया तो लगा कि शव लगभग 8-9 दिन पुरानी लाश होगी, मतलब उसकी मृत्यु 8-9 दिन पहले हो गई होगी, जैसा कि बॉडी के डिकम्पोजिशन से लग रहा था। उसके बाद फिर जब महिला का पहचान करने के लिए सभी हमारे जो थाना प्रभारी के ग्रुप होते हैं, थाने के ग्रुप होते हैं, साइबर प्रहरी जो ग्रुप होते हैं और बीट सिस्टम का अपना ग्रुप है, उन सभी में जब ये इन्फॉर्मेशन बताया गया कि महिला की बॉडी है, अज्ञात है, और उसमें कुछ पहचान, जैसे कि उसके महिला के राइट हैंड में KR लिखा हुआ था, तो उसको जब हमारे गुम इंसान से मैच किया गया तो थाना बालोद का गुम इंसान नंबर 8, उससे उसका जो विवरण था वो मैच हुआ। मैच होने के बाद फिर हमने महिला का CDR का अवलोकन किया। CDR में कुछ सस्पेक्ट हमारे आइडेंटिफाई हुए, उनके CDR का अवलोकन करने पश्चात जब हमको ये लगभग प्रूफ हो गया कि ये आरोपी हो सकता है, तो हमने आरोपी को, जो संदिग्ध था उस समय, उसको हमने अपनी गिरफ्त में लिया। गिरफ्त में लेने के पश्चात जब उससे पूछताछ की तो उसने पहले तो मना किया, फिर अच्छे से पूछताछ करने के पश्चात उसने एक्सेप्ट किया कि उसने महिला की हत्या की है। महिला की हत्या का कारण उसने बताया कि वो दोनों जान पहचान के थे, मिला करते थे। उन दोनों के बीच में कुछ बात को लेकर विवाद हुआ था, वो लगभग 16 जनवरी को विवाद हुआ था दोनों के बीच में। तो उसने 16 जनवरी को ही महिला को मार दिया था। मारने के लिए उसने पहले तो महिला का गला दबाया था, फिर फाइनली उसने पत्थर से महिला का सिर कुचल कर उसको मारा था और उसकी आइडेंटिटी छुपाने के लिए भी सिर को ज़्यादा कुचल दिया था, जिससे कि महिला की पहचान ना हो पाए। और उसको छुपाने के लिए उसकी बॉडी को, उसने एक गड्ढा था वहाँ पे बॉडी को ले गया और उस पर पत्थर डाल दिए थे। लेकिन बॉडी एक्सपोज था, तो कुछ ग्रामीण वहाँ पे जब पहुँचे तो उन्होंने शव को देखने के पश्चात पुलिस को सूचना दी थी। तो इस प्रकार से इस जो अंधे कत्ल की गुत्थी को पुलिस ने सुलझाया है और काफ़ी जल्दी पूरी टीम के साथ मिलकर त्वरित रूप से कार्रवाई करते हुए बोल सकते हैं कि 24 घंटे के अंदर हमने इस हत्या की गुत्थी को सुलझाया है। आरोपी से इस घटना में प्रयुक्त हुआ मोटरसाइकिल को जब्त किया गया है। और एक बात और है कि महिला को मृत करने के पश्चात, उसको मारने के बाद आरोपी ने महिला का जो फ़ोन है उसको दुर्ग लेके गया था, वो उसको ऑन करके दुर्ग ले गया, जिससे कि वो भ्रमित करना चाह रहा था पुलिस को कि महिला दुर्ग गई होगी। तो उसने दुर्ग में जाकर फ़ोन को ऑफ किया था और उसको तोड़ दिया था वहाँ पे। तो हमने वो मोबाइल फ़ोन भी जब्त किया है, जिसको आरोपी ने दुर्ग ले जाकर तोड़ दिया था। इस प्रकार से मोबाइल फ़ोन जो महिला का था, उसको जब्त किया हमने, मोटरसाइकिल जब्त किया है, जो पत्थर महिला को हत्या करने में यूज़ हुआ था, उसको जब्त किया है और साथ ही साथ पूरी टीम ने अच्छा काम किया है, इसमें विवेचना जारी है। हमने आरोपी को भी अरेस्ट किया है और उसको आज रिमांड पर भेज रहे हैं। सर, घटना स्थल का, घटना जो वारदात को अंजाम दिया गया और असली सुनसान एरिया था वहाँ पे, लोकल मतलब सुनसान एरिया है, उस जगह पे महिला और पुरुष की मुलाकात हुई थी, तो पुरुष ने फिर महिला को मारा था। इसके अब हम उसमें जांच कर रहे हैं। इसके बारे में अभी हम नहीं बोल सकते, बट जांच कर रहे हैं। अगर और जो विषय परीक्षण रिपोर्ट आएगा, उसमें पता चलेगा। आरोपी से महिला का कब से संबंध था और किस तरह का संबंध था? तीसरा चीज सर, आरोपी को पुलिस ने कहाँ से गिरफ्तार किया सर? आरोपी का महिला से संबंध, जान पहचान था दोनों के बीच में। अब ये तो महिला ही बता पाएगी किस तरह का संबंध था, जो कि मृत हो चुकी है। तो इसीलिए जान पहचान था दोनों के बीच में, दोनों के बीच में बातें होती थी, जैसा कि सीडीआर अवलोकन से पता चलता है। दोनों मिलते भी थे और घर वालों को भी महिला और पुरुष के बीच में पता था। भाई, मर्डर काबर करेस? मर्डर काबर करेस? हैं? नशा पानी में रहे हूँ, कुछ दूसरा सन रहे करके मैं गुस्सा में सब करे हूँ। शक करत रहेस कते? हाँ। शादी वादी करना चाहत रहेस ओकर से? चाहे तो रहे हूँ। हैं? हाँ, चाहे रहे हूँ। कामे मारेस? पत्थर में।